माईलोगन ला देख के माईलोगन मोहाथे। या। हाव तो कहाव, नहीं कहाव। माईलोगन ला देख के माईलोगन मोहाथे का कथों, सुकुरदुम हो जाथे। बल्कि अउ दुश्मनी हो जाही। एको झन बने पहिर के तोर आघू म दू घांव रेंग दिही नी, मिट, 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 मिट करत दुखही। एकरेच कर होही। कइसे? माईलोगन ला देख के माईलोगन नी मोहाय। त नारी भक्ति झलोक नारी हे, अउ माया झलोक नारी हे। अउ भक्ति रथे तेकरे तीर में भगवान रथे, अउ माया आथे त भगवान ओ जगह ल छोड़ देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका दिन ले तुलसीदास के हिरदय में भक्ति के निवास रहिस हे। अउ जे दिन ले रत्नावली शादी करके लानिस नहीं, भक्ति घुच गे ददा, माया झपा गे। कहाँ कथा वथा, गांव के मन कथा बने सुनबो कहिके शादी करवाए रहय। ये रंधई गढ़ई में एकर समय बीत जाथे जी, तेकर ले एकर बर रंधइया नान दे। अउ रंधइया नान दी त कहाँ कथा ददा, कथा वथा बंद। ओ तो घर ले नी निकले तुलसीदास। माया अतका जकड़ दिस ओला। है नी महाराज कथा सुनही का रंधइया रांधत रही कथे। ओ महाराजे नी निकलही त काला कथा सुनही तोला। कइसे? अतका जकड़ दिस माया, हाँ? हाँ, ते फंस गे ददा। कई झन उसने होथे छोकरा मन। कुंवारा रथे त बने बात मानथे। जात रे उहाँ जा, हव, चलित दी। एदे काम ला कर देते बाबू कथे, हव भौजी कही। अब बर बिहाव होन देव, खोली नी निकले हो। कई झन कहत हे, "ए, फलाना घर के छोकरा कइसे?" कइसे? अइसे करी तहन जान डर, संगीन मामला, इही मन समझे ओला। वइसे ल हमन नी समझन, बेकार। वइसे अइसे तीन चार घांव करिन ना, जान डर, संगीन मामला हे कहे। अइसे फुसुर फुसुर गोठियाथे। अब कोनो ल झन बताबे, कहतेच रही, एती बतातेच रही। ये माता मन के बात हे, मैं तोला बता देत बहिनी, बड़े घर के बड़े बात। हम है नी, रेखा समोखा म नी रहन कहत हे, एती झन बताबे कहत हे, ओ घर ले ओ घर बताथे। गांव भर ल बता दिही, ओ झन बताबे केहे बर नी छोड़े हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, रत्नावली जब ले आ हे, माया म अतका फंस गे। कइसे? ते कथा भागवत ल भुला गे ददा, हाँ? 2 साल ले तीजा नी भेजिस। तुमन ल भेजथे नी तीजा? तुंहर हुलसी मान कथ भेजथे ना? वो तुलसीदास ले बने हे ददा। 2 साल ले, हाँ, तीजा नहीं भेजिस तुलसीदास। आय गा हरी सुखा ओकर भाई हा, भांटो कहे, दीदी ओ भांटो हमन छत्तीसगढ़ के। वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिया ए, मरही। तोर बबा नी बांचे। तोरे जीजा मर खा का हे का? दीदी अउ भांटो, भांटो कथे काय रे हरी सुख? तीजा ले बर आए हों जी, अउ ठेठरी ह झोला म परे हे कथे। फालतू बात मत कर, चल। गरवा ल कोन बांधही रे? हम एक सरवान ते ह। नी जाए, चल, चल, चल। खेद दे गा, रोवत ले हरी सुख चल दे। 2 साल ले तीजा नी भेजिस, तीसरा साल तीजा मौका फेर आइस गा, फेर आइस बिचारा। त तुलसीदास, हाँ, गांव डहर घूमे ल गे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतके जुवार हरी सुख आ गे, दीदी कथे का, आ, आ बइठ हरी सुख। कइसे आज कथे, तीजा ले ला हूँ दीदी, तें जानथस, तोर भांटो नी भेजे भइया, अउ काबर आए होबे? एक काम दू कारज लेके आए हूँ दीदी। कइसे? दाई के तबियत खराब हे वो महतारी के, ये दारी नी जाबे ते महतारी के मुख ल देखे ल नी पाबे वो। कइसे? भांटो ह कांचो नी जाए, हिंचे रही, महतारी के मुख ल देख लेते दीदी। अइसे कही तब तो रत्नावली रो डारिस धर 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 गा। कते बेटी रही, महतारी के तबियत खराब हे त चुपे रबे? चुपे रबे का कथ? महतारी के तबियत खराब हे कहि चुपे थोरे रही भाई। रो डारिस रत्नावली, हरी सुख ल कथे, "बइठ भइया, जाबोन की।" है नी? कपड़ा लत्ता जोरिन अउ चले लइके मइके करिया कुकुर नोहर कथे। हाँ, मइके के अब्बड़ प्रेम, पहिली के माता मन ला, अब नइ हे। पहिली के मन अब्बड़ लगाव रहय, अब नइ हे। हैं? अब पइसा धरात देरी। छोकरी मन ला पइसा धरात देरी, तहन नंबर सेंड होगे। तहन फोन करत, "हेलो, बालोद में मिलेंगे?" हत तोरे, तोर चरित्र म आगी बरे। कइसे? वो मइके वइके बर प्रेम नइ हे अब, मैं बता देत हूँ। पहिली अब्बड़ मया जी, बेटी ल बिदा करे, गांव भर के संदूक पेटी ल धर के वहाँ गांव बहिर में निकले। कइसे? अउ रोए, अउ कोनो ल देख डारतिस गांव के नी, त वह दौड़त दौड़त आए बहिनी बेटी मन, "ये गा, ये गा," निंदत कोड़त रहय ते मन। आए अउ पांव परे। हाँ, हमर बाबू ल बलइस कभी आई कहे। हाँ, गांव के ला देखे तेला का, "हव बहिनी, बता देबो।" ए, कतक प्रेम, कई झन ला धोखा हो जाथे। हमन ला धोखा हो गे गा, राजिम कर मोटरसाइकिल में आत रहन कीर्तन में। है नी, वो दारी संग दाढ़ी वाढ़ी नी रहिसे। अब कोन जनी वो का समझिस ते वो दौड़िस गा खेत भीतरी ले, "ये भांटो, ये भांटो" की। हमन कथन कतिक सारी निकल गे रे कहा था। अब दोनों झन दौड़त आइन गा, पति पत्नी, अइसे अउहा झउहा पांव परई शुरू कर दिस। टपाटप। अब पांव परिस हे, अउ देखिस, "अई, ये नहीं होय दई का?" मुंह देखिस तहन ओकर घर वाला खड़े रहय बगल में, "घर चल ले, ले घर।" जन जन ल भांटो कबे कहा। कइसे? हमन समझ गेन, केहेन, "देख भइया, मारबे पीटबे झन, सकल ह मिलथे गा, धोखा हो जाथे कई झन।" ये कई झन धोखा खा जाथे बपरी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ लगाव पहिली। कइसे? रत्नावली कथे, "बहिनी, हाँ, मोर महतारी के तबियत खराब हे, महाराज इधर बुले ल गे हे, अही त बता देबे ओकर भइसन मइके गिस कहिके।" संखरी लगा दिस अउ रत्नावली हरी सुख दोनों झन अपन घर चल दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये घूमत फिरत आत हे चूरे पखी अउ ओतकी जुवार पहुंचे वह तुलसीदास ह, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। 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 सुबह शाम बोल बंदे। वो संकरी लगा रहय, तेला देख डारिस गा। रत्ना कथे, कहाँ के रत्ना? वो तो खसक गे उहाँ ले। ये रत्नावली, त चिल्लाइस गा, संकरी लगे रहय। परोसी निकल के कथे, "ए महाराज, बोरोर बोरोर झन चिल्ला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली कहाँ गे? कथे, "ओकर मइके चल दिस, ओकर भई आ लिस ले बर।" अरे, मोला बिना पूछे चल दिस, कथे, "ओकर महतारी के तबियत हे, तोला पूछत रही।" मरे जी एक जुवान, ओकर महतारी के तबियत खराब हे, गिसे। का करे, रत्ना के नाम लेके वो संखरी निहरिस गा तुलसीदास। बइठ गे, "रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कूदथे वो," कहा। अतका माया, रत्ना बिना वो संखरी ल तक नइ खोलिस गा। बइठ गे, अंधियार हो गे, मुंधियार, भैंसा मुंधियार, उहाँ ल हाथी मुंधियार। चार भाई हे अंधियार म, अंधियार, गोधूली बेरा, गरवा बोलथे ते, मुंधियार, 7-8 बज गे मुंधियार, 9-10 बज गे, अइनी भैंसा मुंधियार, अउ हाथ धरे मइनसे नइ दिखे ते हाथी मुंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भादो के महीना जी, वो संखरी निहरिस, आधा रात हो गे ददा, बादर गरजे लग गे। अब बादर गरजिस, सावन भादो के बरसा, तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन। ये करके मन कहाथे, चाह लायो रे। ये मन हे, ये मन भजन ला थोरे देखत हे, ओला देखत हे। चाह लायो रे, अइसे कहे। हाँ, समझ गे हन तुम्हर बात ला हमन। हाँ, ले, ले, पियो, पियो, कइसे करबे? हाँ, ले पियो, हमन तो देखेच बर आए हन वो। हे नी? सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे। रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। चले लगे गड़गड़ गड़गड़ बादर गरजत हे, चिड़ी, बादर गरजत हे, बिजली मारत हे, पानी बरसात ल नी देखे सकिस। रतना, मोला तोर से मिलना हे कहिके जात हे, पानी गंडकी नदी पूरा आगे रहा ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब पहिली पूरा आथे तेमे नी जाना चाहिए, वहाँ कई ठन मटेरियल आत रथे। कइसे? पहिली पूरा आथे नहीं, मती जा। हाँ, एक घांव बोहा जाए, तेकर बाद भले जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धोखा खा गे गा हमर गांव में, हमर नदिया के ओ पार खेत हे, अब पूरा ज्यादा हो गे तब वो रापा आपा ओ पार छूटे हे यार, कइसे करबो? कथे मैं चल दूहूं किहिस, कूद दिस गा। ओ चंदवा रहा हे वो, हे नी? जझरंग ले कूद दिस, ओ नहात तो गे, ओ पार तीर में जाके अइसे फक ले उफलइस नी, लब ले चीला सही माड़ गे। अइसे चीज ठंडा लागिस होही ओला, अइसे चीज, ये का हे? फेर बुड़िस हो। ता पहिली पूरा आथे नहीं, तेमे जाए के नहीं होय, वहाँ कई ठन मटेरियल आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के बाद जी तुलसीदास प्राण ल नी देखत हे। अरे तुलसीदास जइसे माया में फंसे रिहिस नी, शायदे आप मन हमन सब फंसे होबन उसन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका पानी में चल दिस, रतना, मोला तोर से मिलना हे, अउ खुश रहता, अउ बढ़ जाएगा, अउ खुश रहता, अतका मुड़ पुलिस से बाबा, मैं तो मर जाहूं कहिके फेर निकल गयो। कइसे? कइसे जा? हे नी, जमुना अति गहिरी, ये त अब्बड़ गहिरी हे, पार कइसे करंव? फेर बादर गरजिस, चिड़ी, हाँ। अब बिजली चमकिस ना, त एक ठन लाश बोहात आत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुर्दा माटी देवा रहे ते बोहात आत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देख के तुलसीदास कथे, "वाह रतना, मैं जतका तोला मया करथों, तइसने महूं ल ते मया करथस ओ, त तो डोंगा भेज दे हस," कहा। ओ डोंगा ए, अंधरा। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे न रात। कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। कइसे? कामी आदमी अतका अंधा हो जाथे, ओला दिन मान दिखे ना, बहू बेटी दिखे ना, नता गोतरी दिखे, ओकर ध्यान नी रहे ना। ए वो लाश ला खोटला ए कहाथे, वह डोंगा ए कहाथे, वो मुर्दा ल नी जानतिस गा। कइसे? ध्याने नहीं हे, मुर्दा बोहात आथे, अउ मरथे ते बिनसुल के दिखथे। कइसे? सदगति मरत हे तेकर बात अलग हे, अउ दुर्गति हो गे ते, हाँ, वो फांसी डोरी होय तेला अउ झन देखे। हम भोगे हन तब कहत हन। पढ़त रहेन पांचवी छठवीं, अउ एक झन हमर गांव नंदू डोकरा फांसी हो गे गा। अउ झूलत रहय, पढ़ के आएन ते देख डारेन ओला, वो हथियार झूलत हे कहि। एक धार जीभ चबाय रहय, अउ घुदे झूलत हे, अइसे झूलत रहय। अब देखेन घूम घूम के झूले, देखे के जान बने लागिस। हाँ, खाक सुतेन ततका जान पता लगिस ददा। करे, मैं 5 दिन ले नहीं सुते। कइसे? हाँ, वो दिन ले मैं नहीं देखों, झूलत रह रोगहा, दूसरा के नींद खराब करे बार का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मर गे हे, माटी देवा गे हे, कोन जनी के दिन हो गे, ते ह वो पानी में उफलात आत हे, ते ह बने दिखही जी। हाँ, कीरा बजबजात हे, बदबू करत हे। कइसे? ओला टाप ले धर डारिस ओ लाश ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लाश ला धर के ओमे बइठ गे। हाँ, अब बइठ के खोवत खोवत वो पार नहाकत हे। हाँ, का नाम? पंचराम पांड़े जगतरा से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महेश्वर देवांगन, हाँ, कबिलास देवांगन, ग्राम देउर तराई द्वारा 201 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना। वो बइठ गे लाश में, अउ लाश में बइठ के वो पार चले लग गे खोद खोद। हाँ, नहाक तो गे नदिया ला, अउ नदिया ला नहाकिस नहीं, त ओला अउ तीर के तिरिया दिस, वापसी में अउ काम ही हे कहि। अउ तीरिस होही त नी देखिस होही, त ध्याने नहीं हे, कइसे करबे? तीर के निकाल दिस अउ चले लग गे रत्नावली कुटिया में। भाई, सावन भादो बरसा जी, पानी बरसत हे। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तुलसीदास पहुंच गे कुटिया में अउ जाके आवाज लगाए लग गे, "रत्ना, ये रत्ना, खोल ना।" आवाज लगाए लग गे, भैया वो तो नींद परे हे, अउ पहिली अब्बड़ ठंडा। ये पैंती जी लेवा, परत हावे जाड़, नाक सनसनावथे, दांत किनकिनावथे ना, डुबुक डुबुक डबकाथे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओंठ हर भसकाथे फूटका चानी। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ बोरसी। तरी डहर पहिली गोरसी लगाए, पहिली डोकरी दाई मन सन सुतन। कइसे? अब तो नाती नतरा ल डोकरी दाई मन सन सुतन नइ दे आजकल के बहू बेटी मन। हे नी? चल उधर। खांसती है, उसके पास रहोगे कहीं? हव, तहूं डोकरी होबे, ते नी खांसस। एकरे सेती हमन लइका मन संस्कारहीन होत जात। डोकरी दाई मन सन रहित कई ठन कथा भागवत सुनाए, हे नी? कई ठन अच्छा बात सिखोए, ओकर बात ल सीखे के। उमर हो गे त खांसी नी त कइसे करही? त आजकल डोकरी दाई मन सन नी सुते। हव, डोकरी दाई मन के बात नी माने। हव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली जवान अवस्था हो जाए तब ले डोकरी दाई मन सन सुते। हाँ, ममा दाई डोकरी दाई मन सन मइके चल देत, ममा दाई सन सुते, हे नी? तब ममा दाई नी डोकरी दाई ल कहाय, "एसो बर बिहाव कर देतेन दाई, तिही पूछते वो तोर नतनीन ला," हे नी? नित नतनीन मन कहाय, "एसो बर बिहाव होबो न हम दाई," कहे। वो ममा दाई ल बताय टूरी मन। तब ममा दाई वो, एसो मोर बिहाव करा देवो। ममा दाई वो। वो पूछो सीनियर हे, उदी चुंदी पाक गे तो वो बताही। जा, ममा दाई वो, एसो मोर बिहाव करा देवो। ममा दाई वो, एसो मोर बिहाव करा देवो। करू लागे मोर जवानी, करू लागे वो, करू लागे मोर जवानी, करू लागे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहाव करा देवो। ममा दाई वो, एसो मोर बिहाव करा देवो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन के बात ल बताए गा, अब तो डोकरी दाई मन सन सुतना च नहीं हे, हई ओकर अनुसरे नी करना हे, तब कहाँ के संस्कार बन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, डोकरी दाई मन, हाँ, गोदरी जठाए, लोतको खटिया, अउ तरी डहर गोरसी, वो कांचा हो जाए, तहू सुखा जाए। अब लइका थोरे उठी, कइसे? अउ खटिया हमर जीवन में अब्बड़ फायदेमंद रहिस हे। वो जालीदार खटिया, खटिया डोरी में सुतन, हे नी? त शरीर ल फायदा मिले। आजकल हमन वो पाटा माटा में सुतत हन, कई प्रकार के शरीर में दुख आत हे। अब वो खटिया डोरी ल हमन छोड़ देन, अब विदेश में खटिया ह, अमेरिका में कतका बिकथे वो खटिया ह, खटिया डोरी वाला ह, 1.5 लाख रुपया हे ओकर। नानमुन बात हे, इहाँ 40 रुपया में खुरा ल बना दिही तोर बर। खटिया ला 40 रुपया में चार ठन खुरा ल बना दिही अउ ठेठ ठुसा के, "ले, सूत जाबे डोकरी दाई," कही। अउ उहाँ एक ठन खटिया बनाबे त एक 1.5 लाख। हमन वो अमेरिका के सोफा में सुतत हन, हमर खटिया में मन सुतत हन। अउ 1.5 लाख, जेमन खटिया बनाए ल जात हो, तेमन अमेरिका जाओ, सात ठन खटिया बना, पइसा के पइसा। बाप, सही में बतात हों। 1.5 लाख रुपया जी, 1.5 लाख, 2.5 लाख, डिजाइन देख के बनाबे त जादा बिकही, है नी? अउ हम खटिया बनाए बर तो छत्तीसगढ़ के मन माहिर हे, है नी? वहाँ ऊपर डहर अउ दिया बारे के बना दे, कइसे? है नी? ते मरबे तिमे तोर दिया बरही अउ जाबे रोगहा कहिके, है नी? एकर कतका हे कही, दिया वाला के 3 लाख हे कहि दे, जा। ओमन लिही, ओमन जानत हे खटिया म का फायदा हे तेला, हमन नी जानन त सब ल बिसार डारेन। काकरो घर खटिया पाबे, पहिली दोलगो खटिया, एती लहुटे बीचेच में, एती लहुटे बीचेच में, बाउंड्री से बाहर जाए कोई मतलब नहीं। कइसे? अउ वो पाटा में एक घांव पलट तो लइका गिर जाथे भड़ाक ले। अउ खटिया में लइका ल ते सुता दे, दोलगो खटिया में परे हे, एती लहुटही त लइका उसने, एती लहुटही त उसने, कोई घटना नहीं। हव, दई सुता दे, अउ नींदे ल चल दे। हाँ? लइका भुखाए ना, त माता के स्तन से दूध गिरे। ये घटना हे भाई, अउ हम देखे हन। लइका, हाँ, लइकोरी रहत ते माता मन नींदे कोड़े ल जाए, अउ लइका ल दूध पिया दे, सुता दे खटिया में, लइका हा भुखाए तब एती तेती डोले नी, लइका रोए तब स्तन से दूध ह टपके, है नी, अउ दूध टपके तहन जान डारे, मैं पिया के आथों बहिनी, जा बहिनी जा। वो लइका ल पियाए अउ फेर सुता दे, फेर चल दे नींदे कोड़े ल। आजकल के लइकोरी मन सकही? वो तो घर वाला ल धरा रे, हाँ, ये इसको धरा। या, ओकरे बर होय हे तमाशा करे बर। पहिली के महतारी मन 12 झन, 13 लइका के महतारी, अउ अभी बासी खा के जियत हे। 12 लइका, 13 लइका के महतारी जी अभी बासी खात हे, वो टॉनिक जाने न ऑपरेशन जाने न सूजी जाने। अउ अब के मन एक झन ले दू झन होथे तहन फेंके के लायक दिखथे। हम नी सकन दई, हम ऑपरेशन कर, हाँ, मार। अउ केरा खाबे। संयम नहीं हे, कइसे करत? ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब लइका भूखाही तब स्तन से दूध गिरही कथस, वो तो दूध पाउडर में सब भुला गे। माँ के ममता कतका रिहिसे, वो लइका रोए नहीं तो नींदे कोड़े ल जाए रहा त अपने अपन दूध हा स्तन से बह जाए, गिर जाए। अउ गिरे तहन जान डारे बहिनी, मैं दूध पियाल जात हूँ, लइका रोवत होही। देख, कतका पन पुत्र अउ माता के प्रेम। आजकल वो दूध पियाए के नहीं हे, ते कहाँ दूध गिरी? वो तो पाउडर दूध में पोसत हते। त लइका अउ तोर प्रेम रही कइसे? अउ लइका मन बाढ़थे तब कथे हमन ला पानी नहीं दे, ते दूध नहीं पिया हे, तोला काला पानी दिही? तोरो करम ला देख, कइसे? वो लइका के गलती नहीं हे ददा, वो माता पिता के घलोक गलती, ते परवरिश में गलती करे हे। तोर स्तन के दूध ला पिलान भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तो ये बात हे, अउ खास करके हमर अइसन छत्तीसगढ़ में हमर नहीं हे। हाँ, ये विदेश के परंपरा हे। हाँ, तब माता पिता, हाँ, कोनो ल नहीं, वो विदेश के मन सब अनाथालय बना दे, डोकरी डोकरा होथे तहन, जाओ ऊंचे मरहू, चलो। काबर ते तो उसने करे हस, लइका पैदा ही तेला, अइसन के दूधे नहीं पिलाए, त माँ के ममता ते लुटाए च नहीं हे, त पुत्र कइसे तोल माता समझही हो? ए, हमर छत्तीसगढ़ में उसने होथे, नहीं होय। कइसनो हो डोकरी, एक कांवरा दे देव रे, जियत ले ओकर सेवा करबो, रहत ले कम से कम महतारी सेवा करो। खाता रे दई, अतका पूछथे तेमे ओकर जी ह जुड़ा जात। कइसे? ये बात हे ददा, त माँ अउ पुत्र के प्रेम बने रहना चाहिए, तब जीवन में आनंद आही, तब, हे नी? कइसे मुड़ी ला डोलाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली ल आवाज लगाए लगे, रत्नावली कथे, कहाँ भइया, वो तो बादर गरजत हे, फेर बिजली चमकी, चिड़ी। हाँ, अब बिजली चमकी त खिड़की डहर एक ठन डोर सांप लामे रहय ददा। पहिली बड़े बड़े सांप रहय, डोर सांप, चंदन बंधन सांप कहय, वो डेमो कराना हे, सब मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? खेत खार में अब मछरी वछरी दिखथे? कहाँ के मछरी वछरी, वो तो दवाई छीते ही मर जात हे सब। पहिली कइसे रंग रंग के, एक ठन केऊ मछरी कहय, केऊ छानी में चघ जाय हो। अब कहाँ के मछरी के नहीं, काला छानी में चघ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डोर सांप ल धर के, "वाह रतना, मोला आही कहिके डोंगा भेज दे, अइनी कपाट लगे हे, कोन उठही कहिके, ते वह डोर ल बांध दे हस ओ," कहिके वो सांप ल धर के पटउआ में चघ गे गा। अब पटउआ में चघ के कूद गे, अउ सुते हे रत्नावली तेकर मुड़सरिया में जाके बइठ गे। अइनी, अउ नाक बाजत हे, ए पार हरीसुख, ए पार डोकरी। अब नाक बाजत हे, सुते हे जी, भादो के महीना, घटारारा, भरा, घटारा, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। हमर मन के मन सब गारी देथे। कई झन तो केचक देथे, "अइसने सुतस, घटर घटर करत हस, कमा धमा रबे दई, एकर घटरर फरर मारत रबे," कहे। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते ह। कइसे? डोकरा मन के जादा बात हे, काबर घोला जाय रथे उंकर नाक। घटारारा भरर, घटारारा भरर कही। अउ जवनहा मन कटकथे, अइसे करथे जवनहा मन के। कइसे? अउ तुमन झन हाँसो, तुहरो नाक बात। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनका डबल पॉइंट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के दू किसम के, पहला नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे, सिनीपिटी, सिनीपिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ मा ऊ त कति ल हवा जही। छेकानी जथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड दे पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली, हाँ, रत्नावली के सिर में हाथ रखे हे, अउ आवाज लगाए लगे, "रत्ना, ये रत्ना।" नींद परे हे, काबर बस सीटी मारथे कथे। रत्नावली ल आवाज लगाए लग गे, रत्ना सुते हे, अउ सुते हे तेला कोनो छीबे त अचानक झझकही नहीं जी, उठ गे रत्ना, "चोर, चोर, चोर।" तुलसीदास कहे लगे, "चोर नहीं हों, तुलसी हरों तोर किस, मार गारी खवाबे का।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे रत्ना, कथे, "महाराज, अतका भरे अंधेरी रात में, बरसात में ते कइसे पहुंच गे रत्ना? मैं अब्बड़ प्रेम करथों तोला, अउ जतकी प्रेम मैं करथों, ओतकी प्रेम ते मोला करथस। त तो मोर बर डोंगा भेज दे ओ।" कथे, "टार दई, हम डोंगा मोंगा नहीं भेजन।" "वाह, कइसे नहीं भेजे हे? चल तो देखाबे" कि जाके देखथे, त कीरा बजबजात हे गा। त रत्ना, बदबू हे, घुस जा, कोरोना हो जाही कहात। त ओमे बइठ के आय त तोला नहीं होइस? ओतका जुवार नहीं बस सही, ध्याने नहीं रहिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? कपाट तो लगे रहिस, कते डहर ले आगे? "वाह, ते तो डोरी ल बांध दे रहे वो उहाँ" कथे। "चल तो देखाबे" कि ते बड़े जान सांप। एती देखना, वो सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े जान सांप। "वो दे रत्ना डस दिही" कथे, "तेला झूल के चघे ते दोकहा सांप नी चाबही तोला।" कइसे? हाड़ मांस के पुतला बर अतका प्रेम करे महाराज, अगर थोड़को प्रेम भगवान ऊपर लगा देते, ते तोर बेड़ा पार हो जतिस रत्ना, मैं तोर बिना नी रह सकों वो कहाथे। कइसे? तब तो कहे लग गे, "मन ही राजा, मन ही प्रजा, मन ही पक्का दूत, हरि भजन को गाइए, यह मन का प्रतीत।" महाराज, ए नी, अतका बड़ संत महात्मा के संगत में रहे, आज हाड़ मांस के पुतला बर अतका आसक्ति जमाए हो, थोड़को प्रेम अगर भगवान ऊपर लगा देते, ते तोर जीवन के उद्धार हो जतिस। अइसे कहिके रत्नावली ओला धिक्कारे लग गे गा। तब मनैया होते त मनातेंव तोला, चेतैया होते चेतातेंव रे। मनैया होते त मनातेंव तोला, चेतैया होते त चेतातेंव रे। मनैया होते त मनातेंव तोला, चेतैया होते त चेतातेंव रे। मनैया होते त मनातेंव तोला, चेतैया होते त चेतातेंव रे। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहुआ देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहुआ देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहुआ देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहुआ देतेंव ना। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। बन के मोहतिया तोला रे मन, बन के मोहतिया तोला रे मन, गंगा में नहुआ देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहुआ देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहुआ देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहुआ देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहुआ देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहवा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहवा देतेंव ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। तुलसीदास ला अनेक प्रकार से समझाए लग गे महाराज। अतका अपन ज्ञानी होके मन ला नहीं मना सके, हाड़ मांस के पुतला में अपन प्राण ला सौंप देव। अगर नदी में हो जतिस कहीं, सर्प चाब देतिस ते प्राण निकल जतिस। कइसे? एकरे बर तोर माता पिता तोला पैदा करे। कइसे? वो दान कर दिस तोला, तोर पिता देखना पसंद नहीं करिस। तोर माता जी दान कर दिस, गांव के सियान मन बताए हे हमला, है नी? मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। अइसने कहि प्राण ल त्यागे हे तोर माता। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। कहे लगे महाराज, अइसने बर पैदा करे हे का? आज ये हाड़ मांस के पुतला बर आसक्ति जमा दे, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। माता पिता बलिदान दे दिस तोला जनम देके, त अइसने में नाम रोशन होही महाराज। अइसे कहिस तब तो कांड़ खाय सही लागिस गा तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली कर हाथ जोड़िस, रत्ना, आज ले तो मोर गुरु बन गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला ज्यादा प्रेम करथन हमन, अउ उही तिरस्कार करथे ना, हाँ, त करेजा म धक्का लगथे ददा। अतका आसक्ति, अउ उही नारी ओला धिक्कारे लग गे। रत्नावली ल गुरु मान लिस। हाँ, रत्ना, आज ले ते मोर गुरु बन गे। गुरु के अनेक रूप हे, जहाँ ले ज्ञान मिल गे, उही गुरु हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उही कर ले तुलसीदास धरे कमंडल, अउ निकले लग गे बैरागी बन के ददा, उही रात के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, ते बने करे जी रत्नावली, ते बने करे जी रत्नावली। ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली। रत्नावली, हाँ, गुरु बन के तुलसीदास के चले लगे कमंडल लेके। यमुना गंडकी नदी के तीर में चले जात हे ददा। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। चले लग गे बैरागी बन के, धरे कमंडल। हाँ, अउ उही अयोध्यापुरी ओर चले लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी भ्रमण करिन, उहाँ ले काशी म आके निवास करे हे गंगा जी टाप में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुटिया बनाइन ऊंचे, रोज दिन भगवान के आराधना करत तुलसीदास बइठे त एक दिन, हाँ, रामलीला होत रहय काशी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रात के रामलीला देख के वापस आत हे, त आज भी काशी के गली सकरच गली, जाबे त नानेच नाच गली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब बोल बम गे होही ते मन देखे होही। हाँ, नानेच नान गली उहाँ काशी में। तब आधा रात के बात, ओती ले तुलसीदास आत हे, अउ चार झन चोट्टा मन एती ले भागत रहय अंधियारी रात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार झन चोरहा मन, अउ ओती ले तुलसीदास आत हे, तीन धक्का मार दिन गा, है नी? अउ धक्का मारिस, तुलसीदास गिर गे, यहू मन गिर गे चार झन, अउ चार झन उठिन अउ कथे, "कोन रे?" अइसे किहिस गा। तुलसीदास कथे, "मैं एके झन हों, एमन चार झन हे, अउ मोला दबात हे। कोन हे रे? हमला धक्का मारिस ते।" अउ अपने मन भाग के उहाँ झपा हे दोकहा मन, ये चोट्टा मन। तुलसीदास कथे, अंधियारी के बात, अंधेली हे नी, अउ धक्का खाय रहय, तुलसीदास गिरिस अउ समझ गे, रात के मन आथे, मतलब एमन हा गड़बड़ेच वाला हे, तइसे लागथे। "कोन हस ते?" अइसे किहिस नी, "तुमन हरो तइसने महूं हरों भइया," किहिस गा। चोट्टा मन कथे, "या, ये त हमरे संगवारी भइया," कहात हे। वो चोट्टा समझ गे वो मन, जइसे रथे तइसे समझथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास का कहि दिस, "तुमन हरो तइसने महूं हरों जी।" अइसे कथे त, "हमन हरन तइसने चरत?" कथे, "हव।" "त एके झन कइसे करत होबे ते ह?" कथे, "काला, कइसे चोरात होबे?" किहिस नी तुलसीदास कथे, "बा, ते मन चोट्टा चे ददा। त एके झन तोला चोराय म परेशानी जात होही, तेकर सेती हमर गैंग में मिल जा," कहात हे ओला। कथे, "ले ठीक हे भाई।" कि संत, भाई संत के भाव अलग हे अउ चोरहा के भाव अलग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "हमर गैंग में मिल जा।" "त कइसे करबो?" कथे, "त ते पहिली अस जी, हे नी, अभी हमन कइसे चोराथन तेला नी जानस, त ते हा आदमी देखइया रबे, हमन चोराबो। अब एक काम करबे, कोनो आदमी ल देखबे तहां सीटी मार देबे," किहिस। हाँ, ओमे चारों झन खुसरिन एक ठन बंगला म गा। तुलसीदास कथे, "मोर रहत ले कहाँ चोराहू रे, दोकहा हो कहि।" अउ सीटी धरे, अउ जइसे उहाँ गिस हे, हाँ, जइसे धरत रहय, सर्र के सीटी मार दे गा, पल्ला भागे, इल्ली भांठा म सकलाय। कइसे हो, एक झन आदमी आत, "अच्छा करे ददा, मार खा जाय रहतेंव। अभी त रात हे यार, चलो एको घर अउ जाबो।" फेर दूसरा घर जाय, फेर जइसे धरत रहय मोटरा ला, सर्र के सीटी मार दे, फेर भागे मन। हे नी, तीन घांव उसने होइस, अउ तीन घांव होइस तहन कथे, "आज का होगे यार, एको दिन तो इसने नी होय।" हे नी, तब बड़े चोर रहय ते कथे, "ये जब ले संघरे हे ना, तीन घांव सीटी पर गे। कोन हे?" कहि बग्ग ले लाइट मारिस नी, चोवा चंदन लगे हे ददा। "ते कोन हस बोल, हमन पूछेन तोला, ते कोन हस?" कहे, "त तुमन हरो तइसने महूं हरों," कहे, "अउ ते साधु हस, कइसे झूठ बोले?" तुलसीदास कथे, "मैं झूठ नी बोले हंव भइया।" "कइसे?" "तुमन मइनसे हो तइसने महूं मइनसे हों," कहे हंव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अरे तुमन मइनसे हो तइसने महूं मइनसे हों, कइसे? त कइसे सीटी मार दे? कोनो नी आय तिहां, कोनो देखत रहिन?" कथे, "हव भइया।" "कइसे?" "अरे भगवान तो देखत हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते कर रहिस भगवान, तब तो तुलसीदास कथे, "तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है।" तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास कहे लगे, भइया, भगवान ल ओतकी सबूत काफी, ते जानत हस ना चोराय हों कहिके। कइसे? ते जानत हस नी चोराय हों कहिके। कथे, हव, बस ओतका सबूत काफी। ईश्वर अंश जीव अविनाशी। कइसे? हमन भगवान के अंश हन, अउ हमन कर्म करबो तेला हमन जानत हन ना, बस ओतका सबूत काफी भगवान बर। अउ भगवान देखत रहिस तेकरे सेती सीटी मार देंव। त अतका दिन ले चोरान ते सब जानत हे। कथे, हव, भगवान सब जानत हे। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, जैसा जैसा कर्म करेगा वैसा ही फल देता। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, सबके खाता हे भगवान करा। अइसे किहिस नी, चोर मन डंडा सरन गिर गे, गुरुजी, त हमन कइसे सुधरबो? कथे, एक काम करो, मैं काम कहत तइसे करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ताजा, हे नी? भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। सुंदर, वो चार झन चोर मन ला सुधार दिस गा। तुलसीदास कहे लग गे, अरे भगवान के नाम जपो रे भैया, है नी, सतमार्ग म रहो। उही दिन वो चार झन चोर रहय ते तुलसीदास के चेला बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे संत में पावर हे, वो अपन रंग में रंग देथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ए सुंदर तुलसीदास महाराज, हाँ, ऊंचे निवास करे लग गे। शिव जी के सपना में दिस, हाँ, के रामचरित मानस ग्रंथ के रचना कर तुलसीदास। अब मैं नहीं जानों महाराज, कथे मैं बताहूँ, ले सहयोग कर। सपना में सपनाय तेला बिहनिया लिखे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 साल 26 दिन में रामचरित मानस ला तैयार करिस, है नी? अब ओतका बड़ ग्रंथ तैयार होगे ना, त उहाँ ब्राह्मण मन अउ आगे, हाँ, कहे लगे हमन ग्रंथ लिखेन तेकर महत्व ज्यादा हे। कइसे? तुलसीदास कथे, मैं थोरे कहत हों भाई, मोर महत्व ज्यादा हे कहिके। ओमन परीक्षा लेबोन किहिन, कइसे करन? चलो विश्वनाथ के मंदिर में, हाँ, अब जेकर, हाँ, ग्रंथ सबले ऊपर में आ जाही ना, शिव जी साइन कर दिही, ओकरे ग्रंथ के महत्व ज्यादा हे। त रामायण ल तरी म राख दिन, ऊपर में अउ ग्रंथ, तारा जड़इया उही मन, रचइया उही मन, है नी, चाबी धरइया उही मन। अब बिहनिया खोल के देखथे त रामायण सबले ऊपर में हे, अउ शिव जी दस्तखत कर दे हे, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस रामायण में हे, कहिके शिव जी दस्तखत कर दे हे। उही दिन ले तुलसीदास के चरण वंदना करे लग गे महाराज। बड़े जान ग्रंथ के, हाँ, निर्माण करे हे ददा, है नी? एकर ले अउ दुनिया में बड़े ग्रंथ नहीं हो सके। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, है नी? सबके रस रामायण में लिखा हे, अउ शिव जी जेकर सहमति दे हे ते नानमुन ग्रंथ हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलजुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। कइसे? ये कलयुग में रामायण अउ राम के नाम सिवाय अउ दूसरा तरे के उपाय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास के जीवन सुधर गे, देख कतका बड़ ग्रंथ लिख दिस, वो माया म फंसे रिहिस। अरे जब जागे तब सबेरा, अरे कम से कम सुधरे के प्रयास तो हमन करन, है नी? कम समय हे त कम समय में हमर जागृत हो सकथन, कम समय में हमर आचरण सुधर सकथे। त ये तो भगवान के कृपा हे कि हमन बचपन से भगवत कथा सुनत आत हन। जगह जगह रामायण, जगह जगह भागवत, छट्ठी में रामायण, मरनी में रामायण, बर बिहाव में रामायण, है नी? अउ कोनो तिहार बिहार में रामायण, नानमुन कथा हे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबले ज्यादा हमर छत्तीसगढ़, हाँ, शंकराचार्य कहना हे, हमन विदेश में जतको राम कथा बोलन, जब तक हमन छत्तीसगढ़ में राम कथा नहीं बोलबो, तब तक हमर राम कथा सफल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत गुरु शंकराचार्य कहना हे, अतका पन पावरफुल हे छत्तीसगढ़। जब तक यहाँ राम कथा विदेश के मन नहीं बोलही, तब तक ओकर राम कथा सफल नहीं। तब तो वृंदावन वृंदावन ले सब मनाथे इहाँ। कइसे? इहाँ वो मन कथा बोलथे त सफल होही, अउ हमन तो रोज छत्तीसगढ़ में कथा बोलत हन, त पावर बढ़त हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन, है ना? तो माता पिता पुत्र जन्म करत हे, तो उद्धार करे बर हे, दुनिया कल्याणकारी बने, वो पुत्र माता पिता के नाम रोशन करे, ये भाव से कथा ला हमन रखे रहेन। देखो, दुनिया में तुलसीदास जन्म लिस नी, तब लोग मानिन ये 12 महीना में जन्म ले हे, है? एकर बत्तीसों दांत रिहिस हे, मूल नक्षत्र म पैदा ले हे, अइसे कहे के, लेकिन आज दुनिया कल्याणकारी बन गे। त कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। त कर्म प्रधान हे, अउ कर्म जेकर बनथे, दुनिया म ओकरे पूजा होथे। तो आज बड़ा सौभाग्य हमर संतराम साहू जी के यहाँ माता पिता की स्मृति में कथा रखे। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही त आजकल के तुलसीदास हे, जे अपन माता पिता के नाम ला रोशन करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास के बरोबर यानी संत राम साहू जी अउ सब परिवार सहयोग करके भगवत कथा का आयोजन कर रहिन हे अउ सब ला सहभागी बनेन हमन कथा सुने के। आपो मन के भाग संहराए के लइक हे, हमरो हा, हमू मन आगे नहीं हा, जुड़ गे, हे नी? तो बड़ा सौभाग्य जे भगवत कथा में जुड़ जथे, वो देवी अउ देवता के उपाधि पाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन। और साहू परिवार से निवेदन है, आ जाओ आप सब परिवार, आरती, ओकर बाद फिर वाणी विराम देबो। तो चलो ताली बजा के भजन करना है सब लोग, मन आनंद हो जाए। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। हाँ, आरती कर लो तब जहू भैया हो, 2 मिनट अउ रुक जाओ, निवेदन है। आरती हो त संपुट होथे। हाँ, आरती कर लो तब जहू। हाँ, श्री जतीन रेशमा साहू जगतरा 200 रुपये। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े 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 हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। वाम अंग में जानकी माई। वाम अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरत भाई। चंवर डोलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में भावना साहू, डिम्पल साहू, यश कुमार साहू, जगतरा 200 रुपये द्रव्यदान। परमेश्वर।